कैसे दीदी, तीजा नहीं गे हस वैसा? का करे बहिनी, हाँ, एसो ल का कथस, 3 साल होगे तीजा नी गे हँव, 1 लाख पइसा के भांटा ले हँव, तेकर सेती मोर भाई रोगहा हे, लेगबे नी करत हे। ये सब क्या देखना पड़ रहा है? त वो कार बांटा ले हे, तीजा लेगत रही त बने तीजा जाते दई। का बताओं बहिनी, तीजा जाहूँ त अपन बेटी मन ला 1000, 2000 के साड़ी दय, हमन ला लेनी देनी दय। तोरो भाई अलकरहा हे, एक झन ला माँ, एक झन ला मौसी कथे। खत्म नहीं होता बे। काला बतान दीदी, आवन जावन कुकुर बरोबर, पानी घलो हेर के पियन, हेर के खावन त खावन, बोली त खानो हर रहा। सही में अलकरहा भाई भौजी हे तोरो। अपन बेटी के शादी करिस हे, त साड़ी दे रिहिस हे, अउ खगवात के अउ मांग लिस। ओला बाद में दुहूं किहिस हे, अभी तक ला नइ दिस। अउ तोर बहिनी मन ला लेगथे नहीं वो? मैं तो 1 लाख मांगे बहिनी, ओमन तो 2-2 लाख मांगे हे, ओकर मन सनो भारी कांटा हे। कांटा नहीं का हे वो दीदी, कांटा कथे, ओकरे सेती लइका मन तोर गोठ ला सुन के हाँसत हे। इहाँ आके बइठे हस ते का साग रांधहूँ बतातेस नहीं, 7 बज गे दादा। जा दीदी, काला काला पूछत तेला बता दे, तहन आराम से गोठियाबो। एकर रोज के आदत हे वो, बिना बलाए आबे नहीं करे। ले वो जाओ, तोर सास चल दिस, तहूँ जा, ले जा घर। बस, हवा निकल गई। हमन बर अंडा भुंजा थन मौसी, तोहरो बर का बनाओ बता ना। हमन मन बर चटनी भूंज दे नोनी, अउ अलग कराही में भूंजहू चटनी ला। पताल तो नहीं हो, कामा चटनी भूंजबो? पताल नहीं हे त आलू उलू सन दो ना, अउ बना दो चटनी। दुनिया में रहना है तो काम कर प्यारे। कका प्रणाम गा। आओ, खुश रह बाबू, खुश रह। घर में पूजा हे गा, ये दे कार्ड दे बर आए हँव, ये ले पकड़। अरे अब चाय बनवात हँव। नहीं लागे गा, अभीच्चे पाँच छह घर पी के आए हँव। कैसे का होय गा, काय सेती पूजा करवात हस? ये साल सरपंच में महूँ खड़ा होहूँ कहत हँव गा, ओकरे सेती करवात हँव पूजा ला। अच्छा, बने करत हस। कैसे कका, ये साल बहिनी मन ला तोर तीजा नहीं लानेस का? अरे बहिनी मन के बात मत कर बाबू। 1 एकड़ खेत बेचे, 50-50 हजार देवत रहे। काय गलती करेंव बता? कोनो 1 लाख, कोनो 2 लाख, हैं? का का नहीं करम करिस हे, हैं? बात मत कर बहिनी मन के भाई। वो तो सरकार के नियम हरे गा, बांटा त लेबेच करही बहिनी मन। अरे सरकार का जानही जी, ना ओकर लोग लइका, ना कोनो परिवार हे ओकर। तोर बहिनी मन कुछ नहीं हे गा, कुछ नहीं ले हे ओमन तो, 1-2 लाख में मान गे। कतको बहिनी त अभी अपन भाई ला, अपन बाप ला अदालत में केस चलावत हे। मोला कहूँ अदालत चल लग जाथे त, एक एक झन ला खिला खिला के मारथे। खुश होथे सारे। अरे खा जाथे। आखिरी तहूँ त अंदर हो जतेस गा। अरे काकरो में हिम्मत नहीं रे बाबू। मोला अंदर करही लगा, ऐसे तैसे कर दो। ये डोकरा थोड़ा सनकी टाइप में हे गा, एकर से बात करना बेकार हे। इस सज्जन को क्या तकलीफ है भाई? अरे काय गोठियाथस रे बाबू, मैं जोर से कहना, काय धीरे धीरे गोठियावत हस? कुछु नहीं कहत हँव गा, देरी होवत हे, ले मैं घर जात हँव, इसे कहत हँव। अरे घर जात हस, बने करत हस, लेकिन तोला मैं समझा देत हँव, रहूँ हाँ, तोर बहिनी मन से देख के बस करिबे। ले ठीक हे, बने कहत हस। तोर बेटा मिस्त्री काम करथे त तहूँ ऐसा शादी करबे का या दीदी? कैसे कथे? मिस्त्री सिविल लाइन वाले मन ठीक नहीं रहा, ऐसे कहि देथे। हाँ, लाइन वाला मन ला घलो नहीं करे। हाँ, ओला ओकर घर से का मतलब हे हो? घर जब ते हा जाबे ते तोर घर दुआर ह बने रहा हे। हाँ। तोर दाई घर कैसनो रहा नहीं। कैसनो रहा। ऐसे त ओकरे सेती में हा काली के सुरता आ गे। त के हा तोर बेटी के शादी कर दे, हमर काम भी होय लगता ऐसे ही। हमन दू भाई एक बहिनी हे, त बहिनी के हो गे, दू भाई हवा हे मन हा। शादी नहीं करते, इसने पेंटर हरे हो मन हा। तो ये पूछत रहे हैं, तले न बताबे फोन करके इसे क्या खातिर। अब तो सरकार डहर ले घलो अब्बड़ मदद मिलत हे। सरकार ह रेजा कुली मन के, मिस्त्री मन के सबो पइसा ल अब्बड़ बढ़ा दे हे, अब्बड़ पइसा मिलत हे। सांकरा? सांकरा। हाँ? तो सांकरा में आए रहे हमन सब अब्बड़, ये नहीं रहिस हे। तब आए तब खुद बोलिस हे, 10,000 हे मन के कहिके, मितानिन मन के कहिके। अउ गाँव में हवय नहीं, तेमा तुंहर मन के 10,000 बढ़ गे वो, घेव काय तुमन ला होना, अइसे ही कहा। नइ केहे काकी, नइ केहे। हाँ। 5,000 भर हरे, अइसे कहा। चल ना, हम कान में सुन के आ हन। अउ झूठ मत बोलते हैं। हमू के रे बस में काकी, बस करे के है। अइसे की सब अब्बड़ बस नइ भेजे रहिस, सब गाँव गाँव में। डोकरी के बर्थडे में अब्बड़ खाए पिए ल देथे कथे, वो तहूँ गे रेहेस का? त हमर घर वइसने में जादा गारी देथे, काय उहाँ ते चार झन में गेहे करे ल गे हवा, कंछा तुहा। कुछ नहीं है। हाँ, मिलना जुलना कुछ नहीं होते, काय जाथस, अइसे करथे। सबो गाँव गाँव में उ गाड़ी मोटर सब भेजथे। त हमर गाँव में कुम्हारी में दे रहिस हे। काय हे, बस यहाँ समोसा खाए जाबे का? सही है, कथे ताऊ दे। एक घा नहीं बाप, सबे अब तक जनता बर कहाँ तुरंत बना रहे। सब अपन अपन ले, अपन अपन ले रांध के लेके घा ले गई। दूर नहीं, यहाँ रांध के लेते, ओती पूरा मंत्री मन हे कर रथे का, पैसा कौड़ी दे रथे, तब 2 दिन के पहिली बना मार पेट करके, तो बस आगे 2 दिन के, तो कहाँ कौन थे? क्या बोला थे? तो ये दरी बर्थडे नहीं, वो दरी फेंके हे। तुरंत बना लेते बना। तो हे तुरंत गरम गरम बना दे, उसने खवैया गरम गरम। मस्त है। ये कुकुर पर खवैया। जावे भीख मंगा सब पतरी भाई से। अरे तमर का हला जब हम तो नहीं खान का, कानूनी मन बहुत आदमी जान भाभी, जान भाभी का। तो सड़क के घर नहीं खा सका सुते। अब तो जेकर पैसा हे तेन छट्ठी में देवत हे। मरनी में कहीं बर्थडे में पार्टी देवत हे। वो तो हर चीज में पार्टी हो गई। पैसा के बहावा तो हम जाके। अउ खीर रांधे रहिस ना, तेल गरवा खवा। ये तो साहू समाज में, वो जेकर पुर गे ते खवाही, जेकर नी पुरी ते दारे भात में निपटा दिस। अउ मिठाई चीज ना, मजा आया। और मैं ये जो मजा है, हिंदुस्तान के हर व्यक्ति को देना चाहता हूँ। चल भाई, मैं कपड़ा लत्ता महू जोर डरे हंव, घर जाहूं ठीक है। ते पानी हा गिर गे, ते उछे आ गे। बैठ ना दई, बैठे ला हा, कोनो का के त काली ओ दीदी आ गे, तहूँ ल बला के लेग गे ओकर बहू हा, अउ तहूँ हा जाहूं जाहूं कथस, बैठ ना दई। जात हंव बहिनी, मोर नाती अब्बड़ रोवत होही, उजगे होही। ले, अउ आबे तोर नाती ल धर के दई, बैठे बर। थोरे कल जात रहेंव जी, कार्ड खतम हो गे, घर में पूजा करवात हंव, सरपंच में खड़ा होहूं, उही ल वोट देबे। हाँ देबो, काबर नी देबो गा, आपसी आदमी हे ते तो। ले ठीक हे भाई, याद रखबे, 12 तारीख के हरे हे। रुक ना पहिली। बस। अउ काय के मजा? मोर वोट तो तोला मिलबेच करही, लेकिन पारा पड़ोसी के वोट ह ना मोरे हाथ में रहिथे, ओ चार पांच पुआ लगही। कैसे कैसे लोग रहते हैं यार यहाँ पर। कौन है ये लोग? कहाँ से आते हैं ये?